आज लक्ष्मी पूजा अब तक समय वही में चल गई। लक्ष्मी पूजा चाचा हमने के समाज में काहे मनावल जाता? काहे? लक्ष्मी पूजा यानी हर घर में दीप जलावल जाई, चाहे हिंदू चाहे मुसलमान के ना दीप जलावेला, सबकरा घर दीप जलेला और मालिक करस की सबकरा घर में रोशनी होके। जेंगा हमनी के दीपावली बाबा के हमने के दीपावली मुस्लिम समाज में सवेरा, हमने के दीपावली और मुस्लिम समाज में सवेरा, हमने के मुसलमान समाज में ईद होला, तो हमनी में होली होला। सबे घर घर अपन गड़ी छोड़ा पुआ पकवान खाला। वही मुस्लिम समाज में भी ईद करके सबके प्रेम के प्याला पियावल जाला। हम तो सेवई बहुत खाइले भाई, अपने गांव में घूम घूम के मांगे चचियो हाँ बेटा ले आओ एक प्याला, एकदम ढेकारा दिन भर। लेकिन ये बड़ा सेवई चाचा मिलते नहीं थे। पहले आटा के घर ही हमारा यहाँ एगो बोरम बाबा के गाछ रहो, दिन भर पेराई आ मार चटाई पर सुखावल जाई या मोटा मोटा होई। ओकर सवादाए बरा के सेवई बनता, दूध में डलल आ कि वो अमेरिका भागो पते नहीं कलल कि दूध बाकी ऊ बा औ बाकी दूध बा। तब बबुआ अंतर है बा। तो चटनी कौन लागल? कौन लागल? अच्छा दिवाली के बाद कहते नहीं है दिवाली जी तिवारी काहे मनावल जाला? काहे? लक्ष्मी जी के संतान ना हो, लक्ष्मी जी के कौन पुत्र ना होवे। और हमने के समाज में जब सृष्टि करे के भइल जगत जननी जगदम्बा के जय आदम हुआ हमारा चाचा में, वही हमने में जगदम्बा वाली आदि शक्ति भवानी। तो सृष्टि में पहले 3 गो लड़का बनवली। केकरा केकरा के? 3 गो लड़का के उत्पत्ति पहले कैली। केकरा केकरा के? ब्रह्मा विष्णु महेश। अच्छा। ब्रह्मा जी के पैदा कैली और रोजो गुण से जाना के बीज कहल जाला, जौन बिया बोवल जाला कि तू सृष्टि का रचना करी हो। आ सतो गुणी से विष्णु भगवान के बनौली की दुनिया का रक्षा करी हो। और तमो गुण से शिव के बनौली की दुनिया में अत्याचार हो जाई तो दुनिया के संहार कर दी हो। तई तीनों रूप हमनी के लेके दुनिया में बानी। रौरे ब्रह्मा है, रौए विष्णु है, रौए शिव है। धान बोले बानी, खेती कैले बानी, ब्रह्मा जी के काम में बीज बोले बानी। वो धान के रक्षा करतानी, विष्णु जी के काम करतानी। आई अब धान के बाल पाकता, रउआ हंसुआ से जाके ओकर गर्दन काट ले। तनको माया रउआ लागी कि हम ही पोसले बानी, अगोरले बानी, हम ही काटतानी। ऐसे कि बुआनी रौरे रक्षा कोई रौरे और ओकर संहार कोई रौरे। त 3 आदमी से सृष्टि भइल, ब्रह्मा विष्णु महेश। और दरवाजा पर देखियो बड़ा समर नजर जाता, पर का लिखल बा? पढ़ लो। अरे मुंह से गरिया दिखा रे। और दरवाजा पर का लिखल बा? 786। रोक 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 786। वो तीनों अक्षर के जोड़ी तो का हो जाता? 8 7 15 अच्छा 21 21 के लिखाला। केंगा? बाएं बगल 2 रही और दाएं बगल 1 रही, 21 हो जाई। देख लियो कर माने बात तू है बा घुमा फिरा के वही जी बा जहाँ सब कोई बा। 21 शब्द हो जाई, यानी 2 हेने लिखाई 1 हेने लिखाई तो 21 हो जाई। तो अक्षर को हो जाई तब 2 आ 1, तब 2 1 कितना होला? 3।
तीन ब्रह्मा विष्णु महेश। अंतर कोनो नहीं खे। अब चाहे जो अब हमारे नाम है विजेंद्र गिरी, अल्लो खुशी से कह दिला डबलुआ है बबलुआ है टिंकुआ है रिंकुआ है, तई उपनाम हो गई। मुड़ी हगुआ के कारण जानी ले, तारकेश्वर के नाक पर हाथ जाओ। अच्छा चाचा तार दिगंबर बाबा ए जाई मताई कतना दिन के बाद तो भेंट भइल बा महाराज है नहीं। और वो से गीत सुने बहुत दिन सुनले हो गइल बा। बेगौले रुआ मत जाए। अगर जाकिर भाई के रुआ मानी ले तो अपना प्यार के इजहार करी। वहां का लड़का भइल बा मनी के गावे के चाहिए, नाचो तनी है साड़ी पहने वाला हम हई, लेकिन भतीजा भइल बा तो साड़ी पहन लेनी। ऐसे कि बेटा के भैला पर खुशी ना कल जाई, दूसरा के बेटा में खुश ना रहो तो तोहरो बेटा में भगवान खुश ना रहो। तो लक्ष्मी जी के पूजा होला तिवारी जी, यह दिवाली हो। लक्ष्मी जी धन के मालिक है, धनी के बाड़ी। लक्ष्मी सरस्वती पार्वती ये तीनों जानी के मेहरारू हलो, तीनों जाना के। यही दीपावली में लक्ष्मी के घरे पार्वती जी गईली। आ जब लक्ष्मी जी के धन संपत्ति देखली तो छिहा गईली। कली जे बहिना ते तो बड़ा धनी के घर में आइल बड़े रे, गजब धन बाई भाई है, मोती हीरा सोना चांदी। देख के पार्वती गईली अपना पति से। ये तीनों जानी बहिना बाड़ी। देखिए एगो बहिन धनी घर में बिया। पार्वती अपना शिव से महादेव से कहली कि स्वामीनाथ देखी हमने के तीन भाई हैं, सही एगो बहिन कितना धनी घर में गइल बिया कि सोना चांदी के ओकरा कोनो थाहे नहीं के। शिव जी समझ गए कि इनकरा भरम धल बा धन के। कहली जे का देखलू तो लक्ष्मी के घरे गई रहनी, हाँ बड़ा धनी के बाड़ी। तो शिव जी जान गए जी का भरम धैले बा। कहले जे एगो काम करो लक्ष्मी, एगो चावल के दाना एगो चावल। कहले जे तार बहिन है धनिक बाड़ी तो बहिन के मदद तो बहिन करे लेनू है, एगो चावल के दाना ले लो। आ जाके लक्ष्मी से कह के बहिन हमनी के घरे कुछ खाए के नहीं के बड़ी गरीबी बा, ए चावल के बराबर तराजू पे वजन करके हमरा के चावल दे दो। हमरा ढेर ना चाहिए, इतने चाहिए। अब पार्वती जी हंसे लगली कि पागल बनी, गांजा पीले बनी, भांग खोले बनी, एगो चावल के कितना राशन मिली। कहले महादेव की जान वो तने मांगो आ फिर होई तो लौटा दियाई। लक्ष्मी के घरे पार्वती गईली। लक्ष्मी जी तराजू उठौली, एक बगल चावल एगो रखा गई चाचा, आ एक बगल लक्ष्मी लगली अन्न रखे। अन्न धर तारी आ एगो चावल वाला तराजू जमीन धैले बा। ई केतनो ने लाद तारी ओने जमीने धैले बा। कहली भाई कितना वजनदार भाई एगो चावल। अब पूरा भंडारा के अनाजे चढ़ा देली, तबो न उठल। अब पूरा सोना चांदी ला देली तबो न उठल। लक्ष्मी जी के बड़ी क्रोध भइल। क्या मुआदा कइले बनी का बराबर हम अनाज देवे के, आई हमरा से दिया नहीं के पाओ। जब देखली कि सब धन संपत्ति लाद देले बानी, लेकिन तब तराजू पर से चावल उठत नहीं खे। तो क्रोध में आके एगो चाकू लेके कल के अगर ना उठवा प्रतिज्ञा कले बानी कि बहिन के मदद करे, अगर नहीं खा उठत तो अपन छाती के स्तन काटे, आइए चावल के बराबर करे। तले शिव जी प्रगट हुए कहले कि ना लक्ष्मी ना, ई का करो तारू।
अस्तने पर धरत तारू। हम तो भोजन खातिर मंगले बानी, एकर मतलब कि भोजन करे खातिर तू अस्तन दे देलू, अस्तन काटे के कह देलू। कहली कि महादेव हमर बेइज्जती होतले से अस्तन काटे जाता नहीं। कहली कि रह दो, आजा हम वचन देता नहीं कि जाना अस्तन के तू काटे के कहले बाड़ू, तू सीरी हो सीरी, आ सीरी लक्ष्मी के कह जाला तिवारी जी। उहे अस्तन सीरी बन गइल फल, जाने के सिर फल आ बेल कहल जाला। उहे सीरी के फल हो जन शंकर जी के प्रिय भोजन हो। फल तपल ओकर पतई भी खा ले। कहले कि जा जब इतना तू प्रतिज्ञा कहले बड़ी तो वचन देतानी, हे सीरी इहे तार फल हमरा खातिर प्रिय भोजन हो। जनिका अरुण बाबा अरे वैसे तो खुद हम सीखी ले, लेकिन ढुनमुन से ना सीखी ले। तहिरा में जाए बहिरा बन जाए के परी। तब लक्ष्मी जाके कहली कि पार्वती बहिना हमरा तो बेटा नहीं खन, आ तारा 2 गो लड़का बाड़े, कार्तिक जी या गणेश जी। एगो लड़कवा में से हमरा के दे ना दो। अब बताई केहू अपन लड़का दीजी, लेकिन कहले कि जा बहन जब तारा के लोग निसंतानी आ निर्वंशी कहता तो एगो लड़का हम अपना गणेश के देतानी, लेकिन करेजवे में रखी हो। ऐसे लक्ष्मी या गणेश जी कोनो मर्द में रारू ना होलो, उ लक्ष्मी जी के बेटा हमें अपना माई के संगे संगे पूजा तारे। उनकर महत्व बढ़ गई कि इहो पुत्र वाली बाड़ी, इनका के निसंतानी ना कहल जाई। उहे लक्ष्मी के संगे गणेश जी के पूजा होला ना, तो औरत आ मर्द ना होलो, उ बेटा महतारी होलो। जननी की ना जननी अकुरा महाराज। राम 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 तो तब कहबो जब लगाम तहर धरे। मैं बैठी बाकी ना बाबू।